जम्मो संगवारी मन ला जय जोहार। तो संगवारी हो, 30 अगस्त से आवत हे आनंद मानिकपुरी जी के छत्तीसगढ़ी फिल्म संगवारी हो, ये ददा रे धमाकेदार मूवी संगवारी हो। तो चलो एकर जो फिल्म के जो एक्टर हे आनंद मानिकपुरी जी से हमन गोठ बात करना संगवारी हो। सबसे पहले स्वागत हे हमर यूट्यूब चैनल में। जम्मो दर्शक मन ला दंडवत प्रणाम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन एक यूट्यूबर हो के आप फिल्म लाइन में आप मन पकड़े हो, तो कैसे आप मन प्रेरणा ले हो? मोर पहला पिक्चर रहिस सरई। दर्शक मन खूब सराहे रहिस, बहुत प्यार दुलार मिले रहिस। ओकरे प्रेरणा से मैं सरई ला बनाए रहे। मैं यूट्यूब में 5-6 साल से लगभग करत रहे। और मोर यूट्यूब कहानी दर्शक मन बहुत पसंद आए। तो मैं ये सोचे कि अब यूट्यूब से थोड़ा सा आगे बढ़ के पिक्चर बड़े पर्दा के लिए बनाया जाए और दर्शक मन ला दिखाया जाए। वो कॉमेडी, वो सस्पेंस जो यूट्यूब में देखते हैं, मतलब बड़े पर्दा में बृहद रूप में दिखाया जाए, ताकि और ज़्यादा, क्योंकि थिएटर के मजा अलग है, तो और ज़्यादा मनोरंजन, ज़्यादा कुछ सीखे बर मैं कहें कि पिक्चर बनाया जाए और दर्शक मन पसंद भी करें। फिल्म के टाइटल हे एकदम चौंकाने वाला हे, ये ददा रे, तो एमे कैसे टाइप की स्टोरी हमन ला, व्यूअर मन ला देखे मिलही? जैसे कि आप मन जानते हो कि हम छत्तीसगढ़िया मन के मुंह से ये ददा रे हर टाइम पे निकलथे, डर आता तो ये ददा रे, और कॉमेडी तो ये ददा रे, है ना, और सस्पेंस तो ये ददा रे, तो हर तरीके से ये ददा रे शब्द हमारे मुंह से निकलथे। वैसे यहू पिक्चर में जब कॉमेडी भी है, हॉरर भी है, सस्पेंस भी है, जेमा दर्शक मन के तको मुंह से निकलही ये ददा रे, तेकर से जेकर टाइटल भी ये ददा रे। बहुत मजा आने वाला संगी, एक बार जरूर देखिए। फिल्म के गाना बहुत ज़्यादा भी वायरल होवत हे इंस्टाग्राम में और अन्य सोशल मीडिया प्लेटफॉर्म में। ये ददा रे सॉन्ग हे, तो थोड़ा से आप मन गुनगुना देते हो गाना। गुनगुना की बात ऐसे है कि सुनील सोनी भैया बहुत ज़बरदस्त गाना गा के, अब मैं अगर गा दूँ तो एकदम कहीं भी वो हो जाएगी। और गीत लिखे राहुल भाई है, संगीत दिए अमृता प्रशांत जी। तो सुनील भैया को मिल जाही तो ओकर गवा दे, मैं थोड़ा गुनगुना देता अपन भसर्रा आवाज में। जाने का का दिखत हावय मोला, नैन चिन्हावत हे मोला, कैसे कैसे लगत हावय जोड़ी, कुछु समझ नहीं आवत हे मोला, ये जान लेवा हे एकर देखाई जी। ये ददा रे, ये ददा रे, ये ददा रे, ये ददा रे। बहुत बढ़िया सर, आप मन के आवाज़ बहुत बढ़िया है। फिल्म में हीरोइन के जो किरदार है हेमा शुक्ला जी आगे, तो ओकर बारे में आप मन का कहू, कैसे एक्सपीरियंस आप मन के रहिस हे फिल्म में? नहीं, नहीं, बहुत अच्छा एक्सपीरियंस रहिस हे। मैं तो हेमा जी करा पहली बार काम करे हूँ। बहुत अच्छा एक्टिंग है, बहुत अच्छा पर्सनालिटी है, काम करके बहुत अच्छा लगिस। फिल्म की शूटिंग कहाँ कहाँ होए हे और कितना दिन में कंप्लीट करे हो आप मन? फिल्म की शूटिंग है बिलासपुर और ओकर आसपास के एरिया, रतनपुर, भरतपुरी गांव, झांपर गांव, नेवरा, ये सब में होए हे और लगभग 1 से 1.5 महीने में कंप्लीट कर डाले। यूट्यूब में भी आप मन बहुत ज़्यादा पॉपुलर हो। अभी अमलेश नागेश जी भी बहुत लगातार अभी यूट्यूब के माध्यम से फिल्म लाइन में और बहुत ज़्यादा वो लोग फिल्म ऑफर मिला थे, तो आगे और कौन कौन से आप मन के फिल्म अवइया है? देखा, सपना तो बहुत है, कुछ करे के, कुछ और अच्छा करे के, बड़े करे के। पिक्चर जो भी आही, वो अनाउंस जरूर होही। और अभी मैं फिलहाल यूट्यूब में बहुत जैसे 6 महीना हो गया, दर्शक मन ला कॉमेडी नहीं मिले यूट्यूब में, तो मैं कुछ वीडियोस यूट्यूब में डालता हूँ, ओकर बाद फिर आगे पिक्चर वगैरह। और धन्यवाद सर, आप मन हमर इंटरव्यू में आओ। बहुत बहुत धन्यवाद। तो संगवारी हो, 30 अगस्त के आवत हे ये ददा रे फिल्म, धमाकेदार फिल्म है संगवारी हो। तो आप मन अपन फैमिली और दोस्त सर्कल ला पूरा फिल्म देखे बर टाकीज में लाहू और फिल्म ला मया दुलार दूहू संगवारी हो। आप जम्मो संगवारी मन ला एक बार आप मन फिल्म देखे बर व्यूअर मन ला थोड़ा से आप संगवारी हो, जैसे कि हमन पता है, हमन the ADM cinema ऐसे कहानी और ऐसे चीज़ लेके आथन, जेन थोड़ा हट के रहिथे। कॉमेडी के साथ साथ एक बढ़िया संदेश दे के कोशिश करथन। ये पिक्चर में भी वैसे ही हवय, कॉमेडी के संग कुछ देखे ला, सीखे ला मिलही और लइका से लेकर सियान तक घर में देख सकत हे पिक्चर। तो एक बार जरूर आओ, और गारंटी आपको पिक्चर जरूर पसंद आए। जय जोहार सर। धन्यवाद।